राम राम भाई सारयां नै। बात है पुराणे जमाने की, बहुत बढ़िया जानकारी है। पहले आले लोग बहुत तोल मोल के बोल्या करते, न्यू नहीं के बिना सोचे समझे कुछ भी बोल दे। शुभ अशुभ का तो बहुत ध्यान राख्या करते। तो भाई पहले तो दिए होया करदे, जो मिट्टी के तेल के होया करदे, अर सरसों के तेल के भी होया करदे। खैर, आजकल तो बिजली है हर जगह, तो दियां की तो जरूरत है ही कोनी। तो भाई बात थी दियां की, जो कि सांझ होंदे हर घर नै रोशन करया करदे। अर सारे काम होए पाछे दिए नै के करया करदे, तो फिर सुनो। पहले तो घरां में बिजली तो होया कोन करती, है ना? और बिजली तो होया कोन करती। दीवे होया करदे, दीवे होया करदे भाई। सरसम के तेल के भी, माटी के तेल के भी, माटी के तेल के भी। है ना? हाँ। और फिर जिद दीवा नै नींद आया करदे। हाँ। बुझाणा तो कदे नहीं कहणा चाहिए, है ना? या तो अच्छी बात कोनी होंदी। बड़ा करे। बड़ा करे। हाँ, दीवा नै नींद आ तो नू कह्या करदे भाई, दीवा नै बड़ा करे, बड़ा कर दे दीवा। बड़ा कर दे दीवा। और फिर के कह्या करदे? न्यू कहे, जा रे दीवा तेरी माँ बुलावे, आगी जाइए, बागी जाइए, बन फल खाइए, सांझ पड़ी म्हारे घर आइए। जे तेरी माता नै कहो, बेटा तनै कड़े लगाई बार, ए माँ उनका बड़ा परिवार, उनकी पड़गी जीमणवार, मन्नै लागी उठे बार। जा भाई दीवा, थारे घर ही सांझ नै म्हारे घर ही आ जाइए। अच्छा, न्यू कह के ना फिर दीवा बड़ा कर दिया करते। बड़ा कर दिया करते। अच्छा।